और हम लोग की भोजपुरी तो ऐसे ही समृद्ध बाटे नो। तो भोजपुरी में कमेंट्री रवि किशन भैया कर रहा बानी। एगो हमारे छोट भाई गुलाम बड़न, गुलाम भी कर रहा बड़न, वो हमारा सिनेमा के असिस्टेंट डायरेक्टर भी रहल बड़न। हमारा उनका 2 दिन पहले 3 दिन बात हटे, कहले कि मई भर भैया बीज रहेंगे। कहले कि भैया हमने की कोशिश बा कि भोजपुरी के मान सम्मान मिले, कॉमेडी वाला पंच ना आवे। हमने देखा भोजपुरी ऐसा मिजाज वाला चीज हो कि हमने के दूसरा का परवाह ना करने से दूसर कोई का सोचता। अरे हमनी के बारे में निमन बजाऊ सोचे जो हमनी से बढ़िया रही। भोजपुरी आज इतना समृद्ध म्यूजिक को लेकर भी है कि आज हर महीना, हर सप्ताह, हर दिन भोजपुरी के कोनो गाना ट्रेंड पर है। हमारा कोनो भाई के गाना रहे तक का पवन भैया के होके, केसारी भाई को होके, शिवानी को होके, शिल्पी को होके, अनुपमा जी को होके, नीलकमल भाई को होके, हमारे केहू के होके, ये हमारी भोजपुरी की शक्ति है। हमारे भाई सब जान है और वो आप लोग को बदौलत दोनों जानी से पूछा तनी कि मैं हर के फरज निभाई रात भर संगे कि राखे लचाप जब अरे दढ़िया नु हो एगो पीस लगेला। इहो गीत पर बोलो हुटिंग कर सकता नहीं कि घर लड़की खासकर काजल राज कहत अगर मान ले जाई करी अठे के कह दे ई बात काजल राज को हमरा के छोड़ को करे के कह कि दीदी के देवर बड़ा मुंह लटकइले अलगता कि ढेर दिन से नहीं खतु खइले। अरे तनी दिलावा के बतिया बताई ओकरा बाद के आंसर पता बा। मैट्रिक में 5 बार फेल हो, लेकिन ई आंसर यूट्यूब वाले भाई पता बा कि कह दी कि मैं हर के फरज निभाई एकरा बात ना गा उ काजल आ जाए तो बेगाय मम्मी लाइन। अभी माई के जरती मैया के उनके आशीर्वाद से हमने के सब आदमी के घर परिवार भाई रिश्तेदार सुखी बा। ऐसे वो माई खातिर, वो माई के चरण में अपना माई बहन खातिर, माई बहन के तरफ से तारा लोग नैहर और ससुर दोनों तरफ से ये गाना हम मने गा देता नहीं काहे कि बहुत अच्छा बा, हमारी फेवरेट गाना है।